महिमा तोरे ब्रह्मा विष्णु महेश गावे, नारद अउ सारद संग मा श्री गणेश गावे। महिमा तोरे ब्रह्मा विष्णु महेश गावे, नारद अउ सारद संग मा श्री गणेश गावे। सत्संग मोर जिंदगी के आधार, दाई हरि कीर्तन के, माता प्रभु कीर्तन के गावों मैं। हे नारद के वीणा बाजे, शंकर के डमरू बाजे, नारद के वीणा बाजे, शंकर के डमरू बाजे, आके कर दे मोर सहाय, दाई हरि कीर्तन के, माता प्रभु कीर्तन के गावों मैं। महिमा अपार तोरे, भला कइसे पाहूं पार, आके मोर कंठ विराजा, ज्ञान के दे भंडार। महिमा अपार तोरे, भला कइसे पाहूं पार, आके मोर कंठ विराजा, ज्ञान के दे भंडार। सत्संग मोर जिंदगी के आधार, दाई हरि कीर्तन के, माता प्रभु कीर्तन के गावों मैं। हे नारद के वीणा बाजे, शंकर के डमरू बाजे, नारद के वीणा बाजे, शंकर के डमरू बाजे, आके कर दे मोर सहाय, दाई हरि कीर्तन के, माता प्रभु कीर्तन के गावों मैं। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय। बोलिए सियापति रामचंद्र की जय। जय श्री राम। हरि ओम, जय जय श्री राम। बोल राघवेंद्र सरकार की। बोलिए पवन सुत हनुमान जी महाराज की। बोलिए जगत माता जगदम्बा सीता मैया की। बोलिए अयोध्या धाम की जय। बोलिए मानस गंगा की जय। वर्णानाम अर्थसंघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। श्री अतुलित बल धाम महेम शैलाभ देहम। दनुज वनम कृशानुनम। ज्ञानीनामग्रगण्यं सकलगुणनिधानम्। वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। बोलिए संकट मोचन हनुमान जी महाराज की। जयकारा बढ़िया होना चाहिए। हाँ, बल्कि जेमन खाए बर गे हे, तेमन खाए बर गे हे, अउ जेमन खाए बर नइ गे हो, त एकाध दू ठन गाना सुन के खाए बर चल दो, काबर पेट पिरावत होही भूख के मारे, नहीं का? हाँ। भजन घलो होना चाहिए, भोजन घलो होना चाहिए, लेकिन जतका बइठे जम्मो झन से मैं निवेदन करे बर जात हूँ, जय फोकट बर नहीं बुलावे दाई हो, कुछ मिलथे तभे बुलाथे। एक बार दोनों हाथ ला उठा के बोल हनुमान जी महाराज की जय। अउ जेकरे बार तिथि आथे ना, तेकरे ना जयकारा जादा से बुलाए बर लागथे, नहीं का? हाँ, देवारी तिहार के दिन आथे ना, त तिहार के गोठ जादा चलथे। होली तिहार के दिन आथे, त होली तिहार के गोठ जादा चलथे, नहीं का? अलग-अलग परब के अलग-अलग नियम। अउ अभी आने वाला का हे? अभी आने वाला त्योहार के नाम का हे? जम्मो झन बइठे हव, आज दूसरा दिन हे का गा? दूसरा दिन हे नहीं। मैं निवेदन करत हूँ, ये मंच के माध्यम से मोर पहली प्रश्न, 50 रुपये निकाल, वो 50 रुपये निकाल, ये 50 रुपये देना है। आने वाला हमर त्योहार हे, हमर हनुमंत लला जी के हनुमान प्रकोत्सव, हनुमंत जयंती के सर्वप्रथम आप सब झन ला अग्रिम बधाई अउ अशेष शुभकामनाओं के साथ अनंता अनंत कोटि अखिल ब्रह्मांड के नायक अकारण करुणा वर्णालय परात्पर ब्रह्म श्री राघवेंद्र सरकार के पावन चरणों पर नमन करते हुए भूत भावन भोलेनाथ जी महाराज, माँ अन्नपूर्णा देवी, अनंत बलवंत संकट मोचन हनुमान जी महाराज के चरणों पर साष्टांग दंडवत करते हुए कलि पावन अवतार प्रातः स्मरणीय कवि कुल चूड़ामणि परम पूज्यपाद श्रीमद गोस्वामी तुलसीदास जी महाराज के पावन चरणों पर बार बार वंदन करते हुए अतेक बड़ मानस यज्ञ में उपस्थित मानस कथा के रसास्वादन करइया, रसपान करइया, वात्सल्यमयी, ममतामयी, करुणामयी माताएं, राजा दशरथ के समान धीरज धारण किए पिता तुल्य भक्ति स्वरूपा, शक्ति स्वरूपा, शांति स्वरूपा, प्यारी बहना, बाल वृंद, नटखट बाल गोपाल और विशेष करके नौजवान युवा साथी, आप सभी के श्री चरणों में सिया राम मैं सब जग जानी, करूं प्रणाम सब प्रेम सु बानी के भाव से कोटिशः प्रणाम, कोटिशः नमन, कोटिशः वंदन सहज ही स्वीकार करते हुए आशीर्वाद प्रदान कीजिएगा। और साथ ही साथ जेन प्रकार से रथ ला हाँके बर सारथी के आवश्यकता होथे, वइसने ये मंच मा, ये मंच ला हाँके बर मंच सारथी के आवश्यकता होथे। हमर छत्तीसगढ़ के आन बान शान वरिष्ठ मंच संचालिका श्रीमती साहू जी के पावन चरण मा कोटिशः नमन, कोटिशः वंदन। हम चर्चा करत रहेन आदरणीय साहू जी के बारे मा, लगभग 15-20 साल होगे मंच संचालन के भूमिका बिल्कुल आप निर्वहन करत हे। एकर सम्मान में एक बार जोरदार ताली। जे नारी सशक्तिकरण के अलख ला आपके बीच में धमतरी जिला से आके रायपुर जिला में बगरावत हे। हम एक बार पुनः आपके चरण में कोटिशः प्रणाम, कोटिशः नमन, कोटिशः वंदन करत हे। जइसे भागीरथी ह अथक तप प्रयास अउ मेहनत के बदौलत से हमर कलयुगी मानव के जन कल्याण के लिए, लोक कल्याण के लिए, आप और हम सबके उद्धार के लिए जग पावनी गंगा, कलिमल हरनी गंगा, पाप नाशनी गंगा ला ये पृथ्वी में अवतरित करे हे। वइसने ढंग ले ये गांव गिलोरा के प्रत्येक यहाँ के के रहवासी, यहाँ के निवासी अउ यहाँ के आयोजक समिति के तमाम पदाधिकारीगण, अधिकारीगण, सदस्यगण, जेन बोटी बोटी ला सकेल के अतेक बड़ मानस यज्ञ के आयोजन करइया, जेला मानस गंगा कहे जाथे, आदरणीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, सहसचिव, आकांक्षक, बिल्कुल समस्त पदाधिकारी मन ला, गांव के समस्त रहवासी निवासी मन के पावन चरण कमल मा। अउ सबले पहिली, सबसे ज्यादा मैं एक मन में विचार करथंव, जहां भी जाथंव, मैं एक मन में विचार करथंव कि अतेक बड़ पंडाल के आयोजन करथन, अतेक बड़े मानस मंच के आयोजन करथन, लेकिन मैं सबले पहिली प्रथम प्राथमिकता देथंव श्री कौशल्या भोजनालय में भोजन के व्यवस्था करइया जम्मो कौशल्या भोजनालय के रसोइया भैया अउ दीदी मन के पावन चरण कमल मा, जेकर माध्यम से हमर पेट पूजा होथे, तेकर बाद मानस मंच मा राम के पूजा होथे, तो ओकर मन के सम्मान में एक बार जोरदार ताली बजाना चाहिए। इहाँ के रहवइया, अवइया, जवइया, सुनइया, गवइया, बजइया, खवइया, खेलइया, रेंगइया अउ सुतइया, कई झन मन सुत कोई घलो गर्मी दिन हे कहिके, नहीं का? हाँ। त जम्मो झन के पावन चरण कमल मा, जड़ चेतन जग जीव जे, सकल राम मैं जानी, बंदों सबके पद कमल, सदा जोरि जुग पानी के भाव से श्री बालकृष्ण मानस परिवार, ग्राम रेंगाडीह, पोस्ट जारा, तहसील पलारी, जिला बलौदाबाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव की ओर से कोटिशः प्रणाम, कोटिशः नमन, कोटिशः वंदन सहर्ष स्वीकार कीजिएगा। अउ पाछू वाला बैठे दीदी मन से मैं निवेदन करे बर जात हंव, हाँ, आगू में आके थोकन बैठना चाहिए। काबर संगठन में बहुत बड़े ताकत होथे, ये बात ला मैं आपके बीच में रखे बर जाहूं, लेकिन जेन कथा प्रसंग में मोला चर्चा करना हे, तो चर्चा करे के पहिली आप सब झन ला बता देना चाहूं कि मोर में ऐसे कोई विद्वता, ऐसे कोई ज्ञान, ऐसे कोई बुद्धि, ऐसे कोई विवेक नहीं है, जेमा मैं रामचरित मानस के अथाह सागर ला आप सबके बीच में रख सकूं या पढ़ सकूं। लेकिन कहे गए कि जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई। जेकर ऊपर भगवान राम के कृपा होथे, उही ये रामचरित मानस के अधिकारी होथे, उही ये रामचरित मानस ल पढ़थे, सुनथे, कहिथे, बोलथे, ओकर ऊपर सबके कृपा होथे। अउ निश्चित प्रभु के स्नेह अउ आप जैसे महान संत मन के दर्शन अउ महान संत मन के कृपा के माध्यम से आप जैसे महान संत मन के दर्शन होए हे बलौदाबाजार जिला से अभनपुर मा, अभनपुर के बीच का ग्राम, आदर्श ग्राम गिलोरा के निवासी मन के दर्शन होए। ये हमर सौभाग्य है कि आपके अद्भुत दर्शन हे, हमर परम सौभाग्य है। निश्चित ही मंगल कामना के साथ में एक बात रखना चाहूं कि नमन करें इस मातृभूमि को, नमन करें आकाश को। कि नमन करें इस मातृभूमि को, नमन करें आकाश को, बलिदानों की पृष्ठभूमि पर निर्मित इस इतिहास को। धरती का यह कण कण पावन, ये धरती है अवतारों की, ऋषि मुनियों से वंदित धरती, ये धरती है वेद पुराणों की, ऋषि मुनियों से वंदित धरती, ये धरती है वेद पुराणों की। बोलो भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, अपन अपन दाई ददा की। राम कथा रागी मानस प्रेमी संत जन। तीन ठन लोक हे। के ठन लोक हे? तीन ठन लोक हे, तीन ठन भाषा हे। तीन ठन लोक कोन कोन से? जेन तुमन अभी बैठे हो भुइयां, तेन धरती लोक हे, तेकर ले खाल्हे पताल लोक हे, तेकर ले ऊपर सरग लोक हे। ये तीन ठन लोक हो गे गा सियान। तीन ठन भाषा हे, तीन ठन भाषा कोन कोन से हे? देव भाषा संस्कृत पहला नंबर मा, राष्ट्रीय भाषा हिंदी दूसरा नंबर मा, अउ छत्तीसगढ़ी भाषा जेला राजकीय भाषा के दर्जा दे गे हे। रामचरित मानस ह यत्र तत्र सर्वत्र सब भाषा म लिखाय होही। छत्तीसगढ़ ही नहीं, गिलोरा ही नहीं, अभनपुर ही नहीं, अपितु छत्तीसगढ़ से बाहर संपूर्ण देश मा, संपूर्ण देश ही नहीं, पूरा विश्व मा ये मानस के प्रचार अनेक भाषा में, विभिन्न भिन्न भाषा में होवत हे। लेकिन छत्तीसगढ़ी बोली भाखा में जब हम मानस के चर्चा परिचर्चा, तर्क वितर्क, पढ़थन, सुनथन, कहिथन, बुझथन ना, तो रामचरित मानस ह सिरतोन में गुरतुर लागथे। जैसे हमर विभिन्न प्रकार के व्यंजन हे, विभिन्न प्रकार के साग भाजी गुरतुर के भावना ला सम्मोहित करथे, वैसने रामचरित मानस ह निश्चित एक साग भाजी बरोबर आत्मा के तृप्ति करथे। अइसन हमर छत्तीसगढ़ के हम निवासरत लोगन, हम धन्य हन कि हम छत्तीसगढ़ के निवासरत लोगन, इहाँ हमर जन्म होए हे। कहिथे घला कि बोली हमर छत्तीसगढ़ी भैया, हमन छत्तीसगढ़िया कहलाथन। कि बोली हमर छत्तीसगढ़ी भैया, हमन छत्तीसगढ़िया कहलाथन। किसान के लइका अन गा, चटनी बासी म खाथन। होत बिहनिया नहा खोर के खेती कमाए बर जाथन, अउ खून पसीना ला सींच के अन्न हमन उपजाथन। बोली हमर छत्तीसगढ़ी भैया, हमन छत्तीसगढ़िया कहलाथन। बोली हमर छत्तीसगढ़ी भैया, हमन छत्तीसगढ़िया कहलाथन। तो आव, ये छत्तीसगढ़ी बोली भाखा मा आप मन के बीच मा जे प्रसंग पुष्प मंच संचालक मंच के माध्यम से प्रेषित होए हे, तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरी तुला एक अंग, तुलन ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग के पावन पुष्प के प्रसंग पुष्प के सुगंध बराबर बराबर पहुंचाए के प्रयास श्री बालकृष्ण मानस परिवार रेंगाडीह बलौदा बाजार के रहे। आदरणीय संतजन, मैं निवेदन करना चाहूं कि एक बार जोरदार अपन आप बर ताली बजा दो। आप सबके स्नेह, आप सबकी उपस्थिति ला एक बार पुनः नमन करते हुए आव, रामचरित मानस के अथाह सागर से हम डुबकी लगान, ताकि हमरो मन के जीवन ह तर जाए। रामचरित मानस में के कांड हे? सात कांड हे। अउ सात कांड ला गोस्वामी तुलसीदास जी लिखिस कि प्रथम कांड हे बाल रसीला, जन्म विवाह राम की लीला। पहली कांड हे बाल कांड हे, बाल कांड माने लइकापन के कांड हे। अउ ओमा गोस्वामी तुलसीदास किहिस कि जन्म, विवाह अउ राम के लीला के वर्णन होए हे। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, अयोध्या माने अ माने आराधना, यो माने योग, ध्या माने ध्यान, या माने याचना। जिहाँ आराधना, योग, ध्यान, याचना हे, ओला अयोध्या कांड कहे हे। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुबर वनवासा, पुनि अरण्य किष्किंधा भाखे, तब सुग्रीव शरण मह राखे। सुंदर सुंदर कांड सुहावन, ई पांचवा कांड हे। सुंदर सुंदर कांड सुहावन, युद्ध कांड में मारियो रावण, सप्तम उत्तर परम अनूपा, उत्सव प्रभु कौशलपुर भूपा। ये सात कांड अउ सात के बड़ महत्व हे हमर जीवन में। हाँ, सात के बड़ महत्व हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ा ही मार्मिक भाव से सात कांड के समावेश ला श्रीमद् रामचरित मानस के उपाधि दे हे। आदरणीय संतजन, सात के बड़ महत्व हे। सात के कइसे बड़ महत्व हे? जेन ये तबला बाजत हे ना, एमा सात ताल हे, केवल अउ केवल सात ताल हे। ये आर्गन बाजत हे, तेमा के ताल हे, के स्वर हे? सात स्वर हे। सा, रे, ग, म, प, ध, नि, सा। ये सात स्वर हे, सात स्वर हे आर्गन में। ये तबला में सात ताल हे। अउ तुमन बइठे हो तेन संत समाज हो, तुमन बइठे हव तेन संत समाज हव, हमन बइठे हन तेन साध समाज हन। अउ तुमन संत समाज हव तेकर सेती लसलस ले गरू हव, अउ हमन साध समाज हन तेकर सेती फल फल ले हरू हन बदरा कस। तो निश्चित आप सबके बड़प्पन, आप सबके बड़ाई अउ आप सबके सम्मान के बदौलत ये मंच ला हमला मिले हे, ये अवसर प्राप्त हे। एक बार पुनः हम धन्यवाद ज्ञापित करबो। सात के बड़ महत्व हे भैया, सात के कइसे बड़ महत्व हे कि साते दिन म आना हे, साते दिन म जाना हे अउ 7 बजे तक शरीर ला साते भांवर घुमाना हे, चाहे मरघटिया घर में घुमा, चाहे मड़वा घर में घुमा, लेकिन साते भांवर घुमाना हे। आठ बार थोरे घुमाथे वो कोनो मेर, देखे थोरे हो, नइ घुमावय आठ बार, साते बार घुमाथे भैया। साते दिन म आना हे, साते दिन म जाना हे, 7 बजे तक शरीर ला साते भांवर घुमाना हे, चाहे मड़वा घर में घुमा, चाहे मरघटिया में घुमा, फेर साते भांवर घुमाना हे। मंगल नहीं बुधवार ले, बिरस्पत नहीं शुक्रवार ले, शनिचर नहीं इतवार ले, इतवार नहीं सम्मार ले, फेर साते दिन म आना हे अउ साते दिन म जाना हे। 7 बजे तक शरीर ला साते भांवर घुमाना हे। अउ जेन प्रसंग पुष्प के कांड हे, तेन पंचम सोपान सुंदर कांड। पंचम सोपान सुंदरकांड के पावन यात्रा, जेमा भगवान हनुमान के चरित्र से लबालब हे सुंदरकांड। ये पांचवा कांड। अउ पांच के अर्थ काय हे? पांच के अर्थ काय हे? मैं बोले हूं संगठन के बात। ये पांच ठन हे, देख, ये पांच ठन हे, देख, पांच ठन हे कि नहीं हे? अइसे खुल्ला करबे त ये हथेली होगे, अउ एला जब मोड़ के अइसे रखबे ना संगठन मा, त ये मुट्ठी होथे। अउ पांच, पांच माने पंच परमेश्वर घलो होथे। अउ पांच के अर्थ का होथे भैया? पांच के अर्थ आप विचार करके देख लो, पांच तत्व के हमर काया बने हे। पांचे तत्व काया बने हे। कोन कोन से? क्षिति जल पावक गगन समीरा, पंचरत्न यह अधम शरीरा। कोन कोन से? धरती से, आकाश से, पानी से, वायु से, आगी से, ये पांच तत्व हे। पांच तत्व से हमर देह के निर्माण होए हे। अउ भेजने वाला मालिक ड्राइवर फिट करे आत्मा, ये भगवान भेजे हे, ये अनश्वर हे। अउ शरीर ह नश्वर हे, माटी में मिलही त पांचे तत्व मिलही, ये शरीर ह, आत्मा भगवान करा जाही। तो ये पांच के महत्व होगे भैया। हाँ, अब सुंदर काला किहिस, सुंदर काला किहिस, हैं? सुंदर काला किहिस? माता सीता भारी सुंदर हे, भगवान राम भारी सुंदर हे, अउ जे कथा सुनथे तेकर जीवन सुंदर हो जाथे। एमे एक ठन पहली पंक्ति में लिखाय हे कि सिंधु तीर एक भूधर सुंदर, उही मिले सुंदर सुंदर हे, एक कांडे सुंदर हे, जेन सुनथे तेकर जिंदगी सुंदर बन जाथे, तेकर नाम से एला सुंदर कांड कहे, पंचम सोपान सुंदर कांड। राम कथा रागी मानस प्रेमी संत जन, अब ये पांचवा कांड सुंदर कांड के अंतर्गत भगवान हनुमान जी महाराज के अमृतमय गाथा आपके बीच में परोसे के प्रयास। अइसे तो कथा प्रसंग मिले हे, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरि तुला एक अंग, तुलन ताहि सकल विधि जौं सुख लेहु सतसंग। और हनुमान जी महाराज एक संत भी हे, एक महान संत हे। उससे पहले रामचरित मानस में का कहिस गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह, का कहिस? भक्ति के चोरी हो गे दाई हो, भक्ति के चोरी हो गे हे। ज्ञान अउ वैराग्य ढूंढत, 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 ढूंढत भगवान राम ला 14 बरस के वनवास मिलिस। 14 बरस के वनवास मिलिस। पिता के आज्ञा के अनुसार अपन परिवार ला, अपन देश प्रदेश ला अउ देवता मन के कार्य ला पूर्ण करे खातिर बर आज वनवास ला काटत काटत ऋष्यमूक पर्वत में पहुंचिस। सुग्रीव करा मितानी बदिस, अपन अपन समस्या ला बतिस। दूनों के समस्या, सुग्रीव के समस्या, भगवान राम के समस्या से एकदम समतुल्यता हे। उहू नारी वियोग में मरत हे, यहू नारी वियोग में मरत हे। सुग्रीव काम ला बनिस, ओकर बाद सुग्रीव फेर भगवान राम के लिए पूरा करोड़ों वानर सेना मन ला भेजिस। वानर सेना मन ला भेजिस तो समुद्र के तीर में आथे। आए के बाद वानर सेना मन के विचार में बात आवे नहीं भैया, खोजा तो कैसे खोजा जाए। फिर, हाँ, फिर जामवंत जी महाराज जो हे, हनुमान जी महाराज ला प्रेरित करथे, ओला उत्सुक करथे कि का चुपि साध रहेव बलवाना, कहि ऋषिपति सुनु हनुमाना। जामवंत जी महाराज कहिथे, ते चुप्पी काबर साधेस भैया, ओकर ज्ञान के आभास कराथे, ओकर ज्ञान के बारे में बताथे। एकरे सेती भगवान हनुमान ला का कहिथे गा? का कहिथे? भगवान हनुमान के आठ नाम हे। अभी श्लोक पढ़े हों, सबले पहली अतुलित बलधामम, अतुलित बलधामम मतलब जेकर बल के तुलना नहीं हो सके। श्री अतुलित बलधामम, हेम शैलाभ देहम, पहाड़ जैसे जेकर, पर्वत जैसे जेकर शरीर हे, हेम शैलाभ देहम, दनुजवनम, जेन राक्षस मन ला मारने के काम करथे, दनुजवनम, कृशाननुम, जेन अग्नि के समान, ज्ञानी नाम अग्रगण्यम, ज्ञानियों में अग्रगण्य, सकल गुण के निधान, सकल गुण निधाना, वानराणाम धीशम, रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। ये आठ नाम हे। त ज्ञान के बारे में बताइस, सबसे बड़े ज्ञानी हे। जब ओला कार्यभार मिलिस, कार्यभार मिलिस कि भैया भक्ति के खोज करना हे, काबर ओकर सुधि प्राप्त करना हे, भक्ति के हरण हो गे अउ भक्ति के खोज के लिए एक भक्त तैयार हो गे। भक्ति के खोज के लिए एक भक्त तैयार हो गे अउ सुंदर प्रकार से भक्त जोन हे अपन भक्ति के मार्ग में प्रशस्त होवत आगे बढ़त आज लंका नगरी के समीप में पहुंचे हे, लंका नगरी के मुख्य द्वार में पहुंचे हे। अब पहुंचत पहुंचत भैया तीन झन नारी मन ओला हरकिन। के झन नारी मन वो? तुंहरेच मन के बात हे। के झन नारी मन हरे? तीन झन नारी मन हरकिन। पहिली कोन हरकिन? पहिली देवलोक ले सुरसा, ये विघ्न कारिणी हे। देवलोक ले सुरसा, ये पहिली नारी हे। दूसरा आगे सिहका, पताल निवासिनी। तीसरा आगे लंकिनी, ये भूतल वासिनी। अउ अभी पहुंचे भैया तीसरा नंबर के नारी करा। कोन हा? हनुमान जी महाराज हा। कैसे? भक्ति के खोज करत आज भक्त पहुंचे भैया, भक्ति के सुधि लगाए बर। अब ये तीन नारी हा हरके भैया, तीन नारी जब मार्ग ला रोकिस, तब बोले कइसनो करके संघर्ष करते हुए हनुमान जी महाराज जो हे अपन कार्य में अडिग रह गे, अपन मार्ग में अडिग रह गे अउ अपन मार्ग ला सफलता की ओर ले जात हे, सफलता की ओर सार्थकता पैदा करत हे हनुमान जी महाराज। अउ वास्तविक में संत जन, हमला ये रामचरित मानस से का उद्देश्य मिलथे वो? का उद्देश्य मिलथे? दूसर के चीज ला लूट के खा डर। हैं? दूसर के चीज ला लूट के खा डर। काबर? भगवान काबर भेजे हमन ला? वो भगवान हा, भगवान राम, लक्ष्मण अउ माता सीता हनुमान जी महाराज के वांग्मय स्वरूप में हवय। वो काबर भेजे हे? भक्ति करे बर भेजे हे, भजन करे बर भेजे हे। हाँ, कहिथे घला कि का कहिके भेजेंव तोला, कामा तैं भुला गेस रे। कि का कहिके भेजेंव तोला, कामा तैं भुला गेस रे। बड़ भागी हवंव कहिके नोहरहा के तन ला पागे रे। मनखे तन ला पाएंव कहिके करे तैं अभिमान। अरे नमक खा के नमक हराम हो गेस रे बेईमान। अतेक सुंदर तोला काया देंव, होके एला उजराही कहिके। मैं का जानंव, एमा आनी बानी के दाग लगाही कहिके। राम नाम सुंदर फल बनाएंव। राम नाम सुंदर सागर बनाएंव, डुबकी एमा लगाही कहिके, मैं का जानंव तोला मया के तरिया में जाके झपाही कहिके। राम नाम सुंदर फल बनाएंव, राम नाम सुंदर फल बनाएंव, खाके एला तरही कहिके। अरे मैं का जानंव भइया तोला गुदल छोड़ के गोहिल खाके मरही कहिके। भगवान खुद कहिथे, हमन आडंबर करथन, रंग बिरंग के ओला भोग लगाथन। हाँ, दत्ती कन हमन भोग लगाथन, ए दे। अउ यहाँ कन हमन खाथन, उपास के फरहार करथन। हाँ, दिन भर उपास हे, ओती भात कोती ध्यान के हे, त तोर उपास रहे से का मतलब? भगवान उपास रहे बर नहीं कहे, मैं कहिथंव। आप उपास मत रहो। हाँ, उपास रहे बर नहीं कहे भइया। हाँ, बाय डंबर करना छोड़ दो, माला फेर, अब चुप गया मिटाए न मन का फेर, कर का मन का दारी के मन का, मन का फेर। भगवान का कहिथे, 56 प्रकार के भोग बनाए, महूं ल भोग लगाही कहिके। अरे मैं का जानंव, मोरे ला खा के मुही ल ठेंगा बताही कहिके। केवल अउ केवल ठेंगा बताए वाला काम, फूट डालो राज करो। लइका मन पढ़े हे हिटलर अउ मुसोलिनी के नियम ला। न दीदी, हैं? पहिली हिटलर अउ मुसोलिनी के नियम चले भइया, फूट डालो राज करो। आज सबके मन हो गे हे, फूट डालो राज करो। तो मेर काकरो 500 पइसा गिरही ना, त ते देखबे नहीं, त ये तोर पइसा के नहीं का, माँ कसम, वो 500 तोर 5 दिन पुरही से सोचबे ते। हाँ, वो 500 धरबे, 5 दिन पुरही कहिके, अतेक लालच हे आदमी ला। हाँ। त आओ, ये लालच ला हमला त्याग करना हे। अउ पाछू वाला मन पहिली हाथ ला उठाओ। हाँ, पाछू वाला मन पहिली हाथ ला उठाओ। रेलगाड़ी ना, रेलगाड़ी चलथे ना दाई हो, त पहिली मुंडी आथे ना, त जानथे रेलगाड़ी आवत कहिके। ओकर बाद डिब्बा मन ला देखे कोई आवश्यकता नहीं हे, हे नहीं? हाँ, वइसने तहू मन समझ गे हो, हमन ला देखे बर कोई आवश्यकता नहीं हे, काबर हमन बिलवा बिलवा दिखत हबो। नहीं बा? हाँ, बिलवा बिलवा दिखत हबो दाई हो। तब बोले, दोनों हाथ को जोरदार उठाना है और भजन के साथ में सबो झन से निवेदन, पाछू वाला दीदी मन से पहली निवेदन, दोनों हाथ ला दोनों उठाओ ना, ऐसे उठाओ ना। हाँ, ऐसे उठाना है। एक बार जोरदार दीदी, हनुमान जी के नाम में जोरदार हाथ ला उठाना है और भजन के साथ में झूमना है। बोल राघवेंद्र सरकार की जय। हाँ, इसको उठाए रहो। हाँ, उठाए रहो, उठाए रहो। हाँ, चलिए, चलिए। जय जय बजरंग बली हो, तुहर भजन ला गावत रहिथन दिन रात। जय जय बजरंग बली हो, तुहर भजन ला गावत रहिथन दिन रात। जय जय बजरंग के लाला, शंकर दुलारा, प्यारा जगत हिता। जय जय बजरंग बली हो, तुहर भजन ला गावत रहिथन दिन रात। जय जय बजरंग के लाला, शंकर दुलारा, प्यारा जगत हिता। एक बार दर्शन दो हमला स्वामी, मैं मूरख मूरख लिखाम। एक बार दर्शन दो हमला स्वामी, मैं मूरख मूरख लिखाम। बिनती ला मोरे सुन ले हो स्वामी, जुड़त हम दोनों हाथ। बिनती ला मोरे सुन ले हो स्वामी, जुड़त हम दोनों हाथ। जय जय बजरंग बली हो, तुहर भजन ला गावत रहिथन दिन रात। जय जय बजरंग के लाला, शंकर दुलारा, प्यारा जगत हिता। माता सीता ला हर लेगे पापी रूप धर के माया मिर्गा। माता सीता ला हर लेगे पापी रूप धर के माया मिर्गा। व्याकुल होगे राम लखन कत सिया ला वन वन में। व्याकुल होगे राम लखन कत सिया ला वन वन में। माता सीता ला हर लेगे पापी रूप धर के माया मिर्गा। माता सीता ला हर लेगे पापी रूप धर के माया मिर्गा। व्याकुल होगे राम लखन कत सिया ला वन वन में। व्याकुल होगे राम लखन कत सिया ला वन वन में। लंका म जाके सिया सुधि लावा, लंका म जाके सिया सुधि लावा। पापी रावण ला नाच नचाए, आए हे वीर हनुमान। पापी रावण ला नाच नचाए, आए हे वीर हनुमान। जय जय बजरंग बली हो, तुहर भजन ला गावत रहिथन दिन रात। जय जय बजरंग के लाला, शंकर दुलारा, प्यारा जगत हिता। एक बार दर्शन दो हमला स्वामी, मैं मूरख मूरख लिखाम। एक मार्ग संगी हो भोला स्वामी, मैं मूरख मूढ़ कलिकामी, बिनती ला मोरे सुन लेहा स्वामी, जोड़त हंव दोनों हाथ। बिनती ला मोरे सुन लेहा स्वामी, जोड़त हंव दोनों हाथ। जय जय बजरंग बली हो, तुंहर भजन ला गावत रेहेंव दिन रात। जय जय नंद के लाला, शंकर दुलारा, प्यारा जगत हितकारी। जय जय बजरंग बली हो, तुंहर भजन ला गावत रेहेंव दिन रात। जय जय नंद के लाला, शंकर दुलारा, प्यारा जगत हितकारी। बोलिए बजरंग बली महाराज की। बोलिए राघवेंद्र सरकार की जय। आदरणीय संतजन, पंचम सोपान सुंदरकांड के अंतर्गत आज हनुमान जी के मार्ग ल तीन झन नारी रोकिस। अउ इही तीन झन नारी जइसे हनुमान जी के मार्ग ल रोके हे न सियान, वइसने भगवान राम के वनवास होय कारण तीन झन नारी। जइसे हनुमान जी महाराज के मार्ग ल तीन झन नारी रोके हे, वइसने भगवान राम के वनवास होय कारण तीन झन नारी बताथे आदरणीय संतजन। कोन कोन से? देवलोक के सरस्वती, पताल लोक के मंथरा अउ नरक लोक के कैकेयी। ये तीन नारी, अउ तीन नारी मन जब सकलाथे ना, त सियान मन बढ़िया हाना बनाए हे साहू दीदी। हाँ, सियान मन बहुत बढ़िया हाना बनाए हे, तीन झन सकलाथे त। हाँ, तीन टिकट महाबिकट, तीन टिकट महाबिकट, तीन तिखार महाबिचार, अउ तीन तिगाड़ा भइगे सबो काम बिगाड़ा। हाँ। ये तीन झन नारी सकलाए राम के वनवास होय कारण। अच्छा, मैं एक ठा बात पूछत हंव। राजा दशरथ के जीवन में एक अइसे समय होइस कि ओला ना पुत्र प्रेम में, पुत्र वियोग में मरे ल पड़ गे। अउ कारण का हे भैया? कारण का हे कि सांप का कांटा सोता है, सांप का कांटा सोता है, बिच्छू का कांटा रोता है, और नारी ने जिसे डस लिया प्यारे, न सोता है, न रोता है, सीधा ऊपर होता है। नारी के बात हे भैया। हाँ, आज सरकार बढ़ावत हे नारी मन ला आघू, उमन का पछवाए हे, विपत परे म देवखोरी खुसर गे, उही नारी मन ला आज बचाए हे। नारी मन वो मोहनी हे, नारी मन वो मोहनी हे, एमा भुलाए साधु ज्ञानी सब देव हर, नारद हर बेंदरा बन गे। नारद हर बेंदरा बन गे, राम बन बन घूमिस अउ तुलसीदास निकल गे जीव दे बर। सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, कोई युग नइ हे खाली, उही दुर्गा, उही काली, उही खप्पर वाली। ये देश बिगड़ गे जब ले, ये देश बिगड़ गे जब ले, अंग्रेज मन आइन तब ले, वो भुरवा मन चल दिन दीदी, गोठ ल धर लिन खप खप ले। हाँ। टूरी टूरा म चिन्हारी नइ हे, आजकल के बात हे। हाँ। टूरी टूरा म चिन्हारी नइ हे, अउ चेथिक जात ले चुंदी कटवा डरे हे। टूरी मन टूरा हो गे, अउ टूरा मन मेछन मुड़वा डरे हे। हे नहीं? तो आजकल के वर्तमान दृष्टिकोण हे। अच्छा, अभी नशा पान के बारे में बहुत बात चलत रहिस हे, नशा पान के बारे में अब्बड़ बात चलत रहिस। भैया, मैं मंच के माध्यम ले प्रेषित करना चाहूँ, मैं विरोध करथंव सरसर दारू भट्टी के। जेन सरसर दारू भट्टी काबर खोले होही भैया, हमर देश के जवान मन ला, हमर राज्य के जवान मन ला बिगाड़े बर खोले होही, निश्चित रूप से मैं बात ला मानथंव। हैं? अच्छा, मैं एक बात कहना चाहूँ कि दारू के चक्कर में आज कतको परिवार बिगड़ जात हे, कतको घर के लोग बाग मन निवाला के लिए भुगतत हे। अरे तैं का मरथस एक झन जी, तोर संग म चार झन मरत हे। तैं का एक झन मरथस जी, तोर पाछू म चार झन मरत हे। तोला बचाए बर रात दिन, रात दिन तोर गोसई ह बरजत हे, तभो तैं मानबे नइ करत हस। दारू के लत में पूरा परिवार ला समाप्त कर दे हे। इंसान ला समझदारी होना चाहिए दीदी। ये रामचरित मानस ऐसे बात नहीं है, कथा कथा सुनना है। रामचरित मानस से हमला का शिक्षा प्राप्त होथे? जेन घर ला बनाए काम करे वो रामचरित मानस हे। दारू के चक्कर में आज कतको परिवार टूट जावत हे, कतको पति पत्नी के बीच में डिवोर्स हो जावत हे, और जब पति पत्नी के बीच में तलाक होथे त नान नान लइका मन के मुंह में पैरा बोजा जावत हे। आज इही दारू के कारण। अरे दारू के कारण पूरा देवता मन ह लड़िन, पूरा दानव मन ह लड़िन। अरे शराब के कारण पूरा अपन जीवन ला बर्बाद कर देन। ते मानुष तन जी, ते का कर सकबे? राष्ट्रपति बन जबे अभनपुर के भटकेल दारू पी के? धन कोनो मेर ते तोपचंद बन जबे, धन बहुत बड़े रईस बन जबे। निवेदन करना चाहूँ आप सब झन से निवेदन, अभी हमर बालकृष्ण मानस परिवार के सबसे बड़े उद्देश्य हे, हमन युवा शक्ति अन दाई हो, हमन बालकृष्ण मानस परिवार, हमन भगवान के कृपा से मानस मंडली चलाथन, आपके कृपा से मानस मंडली चलाथन। हम ये नहीं कहथन कि हम सही हन, लेकिन हम निवेदन करथन, हम मदपान जिंदगी में करे नइ अन, न भविष्य में करन, एकर सेती मदपान के ऊपर हम करारा तीखा प्रहार करथन। अब हमर गांव तीर के एक बुधारू रहिस भैया, हमर गांव तीर के एक बुधारू रहिस हे, बुधारू के जिंदगी जब देखेंव ना, मोर आँखी ले आंसू निकल गे। मैं ओकर ऊपर कविता बनाएंव, मैं ओकर ऊपर कविता बनाएंव, अउ कविता बना के कहेंव दीदी कि ए बुधारू ते झन पी ना दारू, कि ए बुधारू ते झन पी ना दारू, तोर पिए ले घर कुरिया नइ होवत हे सुचारू, ए बुधारू ते झन पी ना दारू। थोरेक मन मतंगी बर जिनगी ला खुवार करे, थोरेक मन मतंगी बर जिनगी ला खुवार करे। अरे जियत जियत ते पगला काबर घर नरक दुवार करे। पी खा के बाई ला मारे बर हो जथस घलो ते उतारू। ए बुधारू, ए झन पी ना दारू, ए बुधारू, झन पी ना दारू। छोटे छोटे लइका के तोर तन म नइये फरिया, छोटे छोटे लइका के तोर तन म नइये फरिया। जनम देवइया महतारी ला घलो पगला पा डरे ते पगला परिया। पी खा के घर के बाई ला ते बना डरे बजारू। ए बुधारू। ए बुधारू। ए बुधारू। तो कहीं न कहीं दारू कारण हमर जिंदगी बर्बाद होवत हे। मैं निवेदन करे बर जात हूँ, मैं कोनो युवा मन के आत्मा ल ठेस पहुँचाए बर ये शब्द नहीं बोलत हूँ भैया। कोनो ये दुनिया म दूध के धोए नहीं हे गा, लेकिन ये मानस मंच के डहार ले कम से कम हमन अपन घर के आदमी ले बरत सकथन, ये विचार होना चाहिए। तो कहीं कहीं शराब से हमर जीवन नुकसान होथे। आदरणीय संत जन, ये शराब बहुत बड़े हानिकारक हे जीवन के लिए। अउ हनुमान जी महाराज जो सुंदर प्रकार से आज लंकनी के पास में पहुंचिस अउ लंकनी ल जब एक मुक्का मारिस, पुनि संभारि उठी सो लंका, चोरि पान कर विनय सशंका। त ले दे के भैया, वो लंकनी ह उठिस अउ अपन आप ल संभालिस अउ संभाले के बाद भैया, जैसे ही महान संत हनुमान जी, ये एक बहुत बड़े संत हे, रामचरित मानस में चार संत हे, भरत संत, हनुमान संत और लक्ष्मण संत, ऐसे करके चार, विभीषण संत, ये चार संत बताए गए हैं। अपन अपन वक्तव्य से कवि मन अपन अपन माध्यम से बताथे, लेकिन ये चार संत बताए गए हैं। हनुमान जी महान संत हे अउ महान संत के मुटका जब पीठ में कोख ले परिस दाई, भोंक ले याद आ गे। हाँ, लंकनी ल परिस, लंकनी छेंकिस ओला, हाँ, ते मोर से बच के निकल के नहीं जा सकत। अच्छा, लंकनी से बच के जाए बर हनुमान जी महाराज काय रूप धरिस? मसक समान रूप कपि धरी, मच्छर के समान रूप धरिस भैया। कइसनो करके, मतलब देखो, देखो, ये रामचरित मानस काय उद्देश्य देथे दीदी? जेन बड़े बन के रही, जेन बड़े बन के कहूँ जिंदगी जीना चाही, तेकर जिंदगी सफल नहीं होवय। हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज वो काम ल निकाले बर, लंका म घुसे बर अपन आप ल छोटे बना ले, छोटे बन के जिंदगी जियो। ये रामचरित मानस के उद्देश्य, छोटे बन के जिंदगी जियो भैया। हाँ, छोटे बनबे त तोरो बनही गा, अरे बड़े बनबे त तोला कोन बनाही भाई, है ना? तो छोटे बन के बड़े बनबे त अभिमान होथे। हाँ, बड़े बनबे त अभिमान होथे भैया, तो ये अभिमान से बचना हे, आप सब ला बचना हे। काबर? धन धन करने वाले, डीले लगाना भाई, है ना, इशारा करूंगा फिर। धन धन करने वाले, एक दिन याद रखना, धन धन करते हुए तुम्हारा निधन हो जाएगा, लेकिन धन की प्राप्ति नहीं होगा, पूर्ण धन की प्राप्ति नहीं होगा। एकर सेती मैं निवेदन करता हूँ, आप लालच मत करो, ना अभिमान मत करो, ना मोह मत करो। करना हे जतके पुरतन कर लो भैया, सब ला अपन अपन लोग लइका के मया हे, कोनो अइसे वाला बात नहीं हे। सब ला अपन अपन लोग लइका, अपन अपन परिवार के मया हे, अउ सबले कठिन चार आश्रम हे, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास अउ का हे, ब्रह्मचर्य। ये चार आश्रम बताए हे, लेकिन ये चारों आश्रम में सबसे कठिन आश्रम गृहस्थ आश्रम हे, जेमा हमन आप सब जिंदगी जियत हन। हाँ, तो मोह नहीं करना चाहिए, घमंड नहीं करना चाहिए, लालच नहीं करना चाहिए। डिले लगा भाई। कि इहाँ जादा झन सके माया मोहनी के खेल। कि इहाँ जादा झन सकेल माया मोहनी के खेल। कोनो संग म नइ रहय, कोनो संग ल नइ धरय। तोर कन्हिया के करधन ला काट डारही, सैको पुतरी अउ खेतवा ला बांट डारही। तोर कन्हिया के करधन ला काट डारही, सैको पुतरी अउ खेतवा ला बांट डारही। अउ पर के बोधा म आके तेहा बउरी झन भवा। अउ पर के बोधा म आके तेहा बउरी झन भवा। चारेच महीना खलखलाथे नदिया नरवा। चुरिया गांथे असन गत ला गांथ डारही, सैको पुतरी अउ खेतवा ला बांट डारही, सैको पुतरी अउ खेतवा ला बांट डारही। अउ जतके दिन के श्वास हवय, ओतके दिन खटाबे। हरि बोल। अउ जतके दिन के श्वास हवय, ओतके दिन खटाबे। अउ मुठा बांधे ते आए हस जग मा, हाथ पसार जाबे। दिया बाती झन उरखय, उरख जाही तेल। इहाँ जादा झन सकेल माया मोहनी के खेल। कोनो संग म नइ रहय, कोनो संग ल नइ धरय। तोर कन्हिया के करधन ला काट डारही, सैको पुतरी अउ खेतवा ला बांट डारही। अभिमान नहीं करना है, अभिमान नहीं करना है भैया, है ना? आप सब झन से मैं निवेदन, आओ जुड़थन एक भजन माला, तत्पश्चात कथा प्रसंग के पावन यात्रा, जोरदार ताली होना चाहिए अपन आप पर, है ना? हाँ। लखन सिया राम चंद्र की जय। गंगा जमुना मथुरा काशी, यही चार धाम गा। यही मा नहा ले मोर भैया, कहना मोर मान गा। ये लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले काया तर जाही। ये गंगा के चार घाट, कहना मोर मान, भैया कहना मोर मान। कंचन हे तोर काया माटी के समान, भैया माटी के समान। ये गंगा के चार घाट, कहना मोर मान, भैया कहना मोर मान। कंचन हे तोर काया माटी के समान, भैया माटी के समान। हवा बस उड़ जाही गा, हवा बस उड़ जाही गा, डुबकी लगा ले चोला तर जाही। ए लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले काया तर जाही। ए गंगा के लहरा मा सबके उद्धार, संगी सबके उद्धार। राम कथा सार अउ जिनगी दिन चार, भैया जिनगी दिन चार। ए गंगा के लहरा मा सबके उद्धार, संगी सबके उद्धार। राम कथा सार अउ जिनगी दिन चार, भैया जिनगी दिन चार। जतन कर लेबे ना, जतन कर लेबे ना, डुबकी लगा ले चोला तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले काया तर जाही। चोला तर जाही गा, काया तर जाही ना। चोला तर जाही गा, काया तर जाही ना। कहना मोर भैया, डुबकी लगा ले चोला तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले काया तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले काया तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले काया तर जाही। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चोला तर जाही। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की जय। हेलो, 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 हेलो। आवाज बढ़ गया भाई, थोड़ा सा आवाज बढ़ गया, बढ़ा कर बना। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ममता मा महतारी मर गे बेटा के करलाई मा। ममता मा महतारी मर गे बेटा के करलाई मा, अउ बेटा मर गे घरवाली के टिकली फुंदरी के लेवई मा। नहीं गा? हाँ। ममता मा महतारी मर गे बेटा के करलाई मा, अउ बेटा मर गे घरवाली के टिकली फुंदरी के लेवई मा। कलार मर गे मंदरा अउ तेली घानी पेराई मा, टेरा टेरत मरार मर गे भाटा मुरई के बेचई मा। कुर्मी मर गे कंजूसी अउ अघरिया धन कमाई मा, सोना चांदी म सोनार मर गे कसेर ब्याज कमाई मा। ढीमर मर गे मांस मछरी अउ केवट डोंगा चलाई मा, बइगा मर गे रात दिन के जड़ी बूटी के पिसाई मा। नहीं गा? हाँ। दरवा मर गे बोतल अउ गंजहा गांजा भांग में, सेवा बजावत सेउक मर गे, साधु मर गे सत्संग में। अउ आजकल के युवा मन मरत बेरोजगारी में, अउ हमू मन मरत हन, एक महीना होगे कलाकारी में, काबर गला पूरा बतावत हे। त सब मरतेच हे दुनिया में, जतका आय ते कोन जिए बर आहे, सब मरत हे। हाँ, हाँ, मरते हे, कलरते हे, हफरते हे। हाँ, हाँ, पट पट गिरते हे। नहीं गा? हाँ। तो आज लंकनी जब दनाक ले एक मुटका परिस नहीं, हनुमान जी महाराज के कमती हे, देख, अतुलित बल धामा, ओकर मुटका परिस नहीं तो मुंह कोती खून फेंक दिस। हाँ, मुंह कोती तुरंत खून फेंक दिस भैया वहाँ। अब मुंह कोती तुरंत खून फेंकिस नहीं, हाँ। एक मुटका कस के मारिस, मुंह कोती खून फेंकिस नहीं, हाँ, तब वो संत के मुटका हे, संत के मुटका हे वो। हाँ, तब ओला ना पूरा सुरता आगे, पूरा सुरता आगे। रावण चेताय रिहिस ना, सिखोय रिहिस ते वो सिखोय वाला काम ह नहीं चलिस। हाँ, सिखोय बुध, पलोय पानी नहीं चलय। कइसे नहीं चलय? मैं बतावत हूँ। विक्स एक्शन 500 हो जाही फेर। कइसे नइ चले सिखोय बर, बोले पानी, हाँ। अच्छा, मास्टर के घरवाली मास्टरिन कहिथे, सबो झन ध्यान से सुनहू, कहानी बतावत हंव, कहानी दार भात चुर गे, मोर कथा पुर गे, अइसने वाला। हाँ, मास्टर के घरवाली मास्टरिन कहिथे अउ डॉक्टर के घरवाली डॉक्टरिन कहिथे, नइ कहिथे का? हाँ, चाहे वो मास्टरिन कहवावत तेन पढ़े रहय, चाहे मत पढ़े रहय, चाहे वो डॉक्टरिन कहवावत तेन ह पढ़े रहय, चाहे मत पढ़े रहय, लेकिन मास्टर जेकर घर में हे, तेकर घरवाली मास्टरिन कहना जरूरी हे। कहाँ जाथस मास्टरिन, अइसे कहिके, नइ कहिथे का? हाँ, त अइसने ना वो मास्टर घर में ओकर बड़े गुरुजी के निमंत्रण हे, बड़े गुरुजी घर के निमंत्रण हे, निमंत्रण हे भइया, मोर यहाँ स्वल्प आहार के आयोजन हवय, बड़े बड़े पूरा सब आदमी मन आही भाई, हे ना? ओकर प्राचार्य के घर में निमंत्रण, मतलब वो प्राचार्य निमंत्रण दे रहिसे अपन मित्र ला, गुरुजी मन ला, त वो गुरुजी निमंत्रण हे, त निमंत्रण हे ना, त वो गुरुजी गोसइन रहय अड़ही गा, नहीं गा, मास्टर के गोसइन रहय अड़ही, हैं? अउ अड़ही रहय भइया, त कइसे करबे? मास्टर के गोसइन ला मास्टरिन तो कहे से लागे, नहीं, त मास्टर हे ना, ट्रेन करवावय, ट्रेन, रियाज अभ्यास करावय। जब निमंत्रण हे त वो कहिस भइया, ये चार जगह बीच के जगह हे, एमा बड़े बड़े पढ़े लिखे आदमी मन आही, अउ तोर असन अड़ही धर के लेगहूं, थोड़ा से सोचे लगे, एक काम करथंव, एक ठन युक्ति बनाथंव, एक ठो उपाय रचथंव। त कोन से उपाय? ओला कहिस भइया, हाँ, ओला कहिस हे कि तें अतके बस कहिबे, तोला पूछही, उहाँ जाबे ना स्वल्प आहार कार्यक्रम में, अउ तोला पूछही नहीं, मोर संग में जाबे, तोला पूछही कोनो, तें अतके बस कहिबे, ये मेरे, का कहिथे जी? ये मेरा है, हाँ, ये मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ, अइसे बस कहना है, ये मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ। अतकेच भर ला वो मास्टर हे ना, मास्टरिन करा रटवावय गा। अब मास्टरिन 1 घंटा रटिस, 2 घंटा रटिस, अउ सुते दसना में आधा रात के मास्टरिन रटत हे। हाँ, ये मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ, ये मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ, कहिके गा। नहीं गा? अब वो रटत हे, मास्टर कंझा गे, अब मास्टर दूसर जगह जाके सूत गे। वइसने तइसे तइसे करत बिहनिया हो गे, अब बिहनिया नहाइस, नहाए वहाए के बाद, खाना वाना के बाद निवृत्त हो के मास्टर सुंदर सज धज के मास्टरिन ला सजा धजा के धर के सुंदर लेगिस स्वल्प आहार में गा। अब स्वल्प आहार में लेगिस दादा, सिखोय पढ़ोय में तोता काय बोलही, नहीं गा? सिखोय पढ़ोय डरे हे, समझाए हे, सिखाए हे मास्टरिन ला मास्टर ह। मास्टर ह मास्टरिन ला धर के लेगे स्वल्प आहार के जगह में, गुरुजी के यहाँ कार्यक्रम में बड़े बड़े झन आए रहय, अउ गुरुजी रहय होशियार, त गुरुजी के सबके मेल मिलाप, नहीं? हाँ, जइसे गुरुजी गुरुजी मिलथे ना, त गुरुवइन गुरुवइन दाई मन घलो मितान बन जथे। हाँ, नइ चिन्हत रहय तभो गुरुवइन गुरुवइन दाई मन एके तीर हो जथे, गुरु गुरुजी मन जाथे त गा। त वइसने मास्टर ह गिस, अउ मास्टर घर के मास्टरिन घलो पढ़े लिखे आदमी मन करा गिस गा। त पढ़े लिखे आदमी मन पूछथे, "ये तोर कोन हे?" अइसे कहिके पूछिस गा ओकर पति ले, "ये तोर कोन हे?" अइसे कहिके। तो "ये मेरा हैंड पंप है, मैं इनकी पाइप हूँ" कहि दिस। "ये मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ" नहीं कहे, "ये मेरा हैंड पंप है, मैं इनकी पाइप हूँ" कहि दिस। ले तो, त सिखोय बूध अउ पलोय पानी नइ चलय। वइसने नहीं, लंकनी ले एक मुटका परिस नहीं तो सबो ल भुला गे। वो सिखोय बूध पलोय पानी, हाँ, काम नइ दिस। वो कहिस भइया कि ब्रह्मा ह जावत हुए मोला कहे रहिस हे कि जेन समय में कपि के मारे से ते बिकल हो जाबे, माने राजा रावण के नाश होना अवश्यंभावी है, शाश्वत सत्य है। ओकर बाद ओकर मन में सत्संगति के जोत जागिस, सत्संगति के जोत जागिस ना, त गोस्वामी तुलसीदास लिखथे, "तात स्वर्ग अपवर्ग सुख धरी तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग।" सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। नहीं वा, बने बने गए कहाथे। एती जय कहाथे, ओती बने बने गए कहाथे। नहीं का? हाँ। त सत्संगति जब लंकनी के हृदय में जागिस न भइया, त गोस्वामी जी ह अंकित करिस कि तात स्वर्ग, स्वर्ग काय? स्वर्ग कति हरे? कति मेर हे स्वर्ग? देखे हव, चंद्रयान 3 चल दिस, सूर्य भगवान के काहीं काहीं चीज बर खोज करे बर वैज्ञानिक मन भेज डरिस। बड़े बड़े हवाई जहाज चलथे, बड़े बड़े पानी के बूंद गिरथे, कोनो में स्वर्ग दिखे हव? स्वर्ग कहाँ हे? स्वर्ग कहाँ हे? स्वर्ग इहें हे। स्वर्ग कोनो कोती नहीं हे भइया, स्वर्ग इहें हे। तात स्वर्ग अपवर्ग सुख, स्वर्ग के सुख अउ अपवर्ग के सुख, स्वर्ग के सुख अउ अपवर्ग के सुख ला एक पलड़ा म रख दे, ये तराजू हे। कुछ समय के लिए लगा लेबे माइक ला। हाँ, ये दिला, ये बतावत हँव। ये मान लीजिए धोती बर निकले धन नइ निकले। हाँ, निकले हे, निकले हे। हाँ, त ये तराजू ए दाई हो, ये देखत हा, जेमा लिखाय हे, का नाम लिखाय हे? हाँ, टाइगर तराजू बाट से लिखाय हे। नहीं दिखत क्यों ये बात? हाँ, टाइगर तराजू बाट लिखाय हे। ये तराजू बाट हे। अब ये तराजू बाट में विचार करके देखो। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरी, तुला एक अंग में प्रैक्टिकल से बतात हँव, निवेदन करत हँव, कथा ध्यान से होना चाहिए, प्रैक्टिकल होना चाहिए। हाँ, ये तराजू हे, ये किलो बाट हे, अउ एक कोती किलो बाट में, एक कोती तराजू पलड़ा में स्वर्ग के सुख ल रख दे, अपवर्ग के सुख ल रख दे, संसार के समस्त सुख ल रख दे, अउ एक कोती तराजू के पलड़ा में सत्संगति के सुख ल रख दे। अइसने कहाथे। ये तराजू के दो पलड़ा हे, एक पलड़ा एती बर तेहा स्वर्ग के सुख, अपवर्ग के सुख, संसार के समस्त सुख ल वो पलड़ा में रख दे, अउ एक कोती सत्संगति के सुख ल एक एक पलड़ा में रख दे। त मैं तुमन ला प्रश्न करत हँव, कोनो प्रश्न के उत्तर बताही? हाँ, मैं प्रश्न करत हँव ये मंच के माध्यम से, जब स्वर्ग के सुख, अपवर्ग के सुख, ये एतिक पलड़ा में हे अउ सत्संगति के सुख ओतिक पलड़ा में हे, एती बर दू तीन ठन प्रकार के सुख हे, संसार के समस्त सुख हे। तो मैं प्रश्न करत हँव, ये दूनों पलड़ा में कोन पलड़ा जल्दी नउही, तेला बताओ, काकर वजन ज्यादा हे? कोनो प्रश्न के उत्तर दिही, ओला उचित इनाम दे जाही। हैं? तोला कोनो बताइस हे? हाँ, नहीं ते मतलब डीजे बजावत बजावत, माइक लगावत लगावत, अउ सब चीज ला सुन सुन के तेहा जान रहे हस। हाँ, तोर दार भात हे, कोनो एती? हैं? तुमन तो बने बतावत हव गा, हमर दीदी मन से पूछत हँव, काबर एकरे मन के नाम म राशन कार्ड हे, एकरे मन के नाम म आवास आवत हे, अउ एकरे मन के नाम म 1000 महतारी वंदन योजना आवत हे, एकरे मन ला 1000 महतारी वंदन योजना देवत हे, अउ तुमन ला 67 ठन दारू भट्ठी देवत हे। नहीं का? हाँ, सबके कमी समझथे सरकार हा। काबर? एक दारू नहीं भलवा सही झूमत हे, अउ भट्ठी के चारों ओर भौरी सही घूमत हे। कुकुर सही लूट लूट, मिल गे त घूट घूट, ई पैसे पुट पुट, गोठ ला झन पूछ। लोग लइका तीड़ी बीड़ी पोट पोट करत हे, अउ दारू बिना पेट ओकर कोट कोट करत हे। हे कि नहीं? लोग लइका तीड़ी बीड़ी पोट पोट करत हे, अउ दारू बिना पेट ओकर कोट कोट करत हे। काबर अइसन बैरी मन ह बोझा बन के जियत हे? काबर अइसन बैरी मन ह बोझा बन के जियत हे? उवत बुड़त पानी सही घट घट पियत हे। धक धक पियत हे, धक धक पियत हे, भक भक बुछरत हे, नहीं पियौं, नहीं पियौं कहिके महामाई खुसरत हे। नहीं पियौं, नहीं पियौं कहिके महामाई खुसरत हे। डेरी पार माई गोड़, माई पार डेरी गोड़, कहाँ सब थक गे भैया, दारू छोड़, दारू छोड़। कोन ह एला देथे, कहाँ ले पा जाथे? दारू नहीं गांजा सही पी के भगवा जाथे। बाबा जी के बूटी, प्राण लेके छूटी, फोकट के बम्बू। अउ ठीक भाई नंदू, बाबा जी की बूटी, प्राण लेके छूटी, फोकट के बम्बू, ठीक भाई नंदू। आँखी हवय बम लाल, घूम खाय दिखत हे, अउ गाल ह चपट के उहाँ जउहाँ चिकत हे। के झन ले मुड़े हे, नशा में चूरे हे, लाल आँखी घूरे हे, अउ सूरा सही बूड़े हे, भैंसी के भोरहा म भुसड़ी मन काटत हे, अउ घुरवा ले निकले तहान सूरा मन चाटत हे। नहीं बा? हाँ। आजकल के कलयुगी मनखे के महिमा अपार हे। अउ कहिथे, मोर शायरी ला सुनथे त कहिथे, "जामन साहू तोर शायरी बेकार हे, जामन साहू तोर शायरी बेकार हे।" त यहाँ ताय, तो कहे के मतलब ये भाई बोले ते बहुत अच्छा बात बोलिस हे। यहू सत्संगति आदमी वाला हे। काबर ये दिन रात रामायण म माइक ला लगावत हे, कोनो मेर के नाचा गम्मत म लगाही, लफड़ा हो जाही। नहीं का? रामायण जोड़े के काम करथे। रामायण ह जोड़े के काम करथे, रावण तोड़े के काम करथे। अउ सत्संगति के बात हे त भैया, सत्संगति के पलड़ा सबसे ज्यादा हे। हमर सियान मन बइठे, पूछ के देख लो, चार झन सियान बइठे। अच्छा, एक ठा बात पूछत हँव, दीदी हो, बहिनी हो, दाई हो, मत मोबाइल दे दे, मैं उदाहरण देवत हँव ना। हाँ, एक ठा बात पूछत हँव, ये मोबाइल हे, ये मोबाइल में काय चीज नहीं हे? सब चीज हे दीदी। एमा बइठे बइठे ते दुनिया ल देख ले, हाँ, पूरा ऑस्ट्रेलिया ल देख ले, अमेरिका ल देख ले, पूरा विश्व ल देख ले, समुद्र के नीचे ल देख ले, समुद्र के ऊपर ल देख ले, अंतरिक्ष ल देख ले, चंद्रयान 3 ल देख ले, रंग बिरंग के देख ले। मोबाइल में सबो प्रकार के सबो जिनिस ल देख ले, रंग बिरंग के खाए पिए के देख ले एमा, लेकिन याद रखबे, जेन सियान मन कर हमन बैठ के जेन ज्ञान मिलथे ना, वो ज्ञान ये मोबाइल में मिलने वाला नहीं है भविष्य तक। ये बात आप ला बतात हूँ मैं, जेन सियान चार झन बैठथे ना, अउ चार झन सियान मन जेन चौपाल में बैठ के जेन चर्चा करथे ना भैया, जेन ज्ञान के बात निकलथे ना, वो हा ये गूगल, ये इंस्टाग्राम, ये फेसबुक, हाँ, एमा नहीं मिले। मिलथे त ओकरे मन कर मिलथे। ये सत्संगति के सुख हे। अच्छा, संत दू अक्षर के दाई हो, भगवान चार अक्षर के। संत के अक्षर के वो? संत के अक्षर के? ऐसे हाथ ला लमा के बताओ ना। ऐसे, हाँ, संत दो अक्षर के अउ भगवंत चार अक्षर के। भगवंत के मिलना सुलभ है, लेकिन संत के मिलना बहुत कठिन है। भगवंत के मिलना बहुत सरल है, लेकिन संत के मिलना बहुत कठिन है। अच्छा, संत कहाँ मिलथे अउ सत्संगति कहाँ होथे? कहाँ होथे? जेमे राम कथा होथे, तेने मेर संगति होथे अउ सत्संगति होथे। बिनु सत्संग न हरि कथा, बिना सत्संग के हरि के कथा नहीं होवय। निश्चित जेमे संगति होवत हे, सत्संगति होवत हे, तो भगवान राम के कथा होवत हे। प्रत्यक्ष उदाहरण हे आपके बीच में। ये हरे सत्संगति, ये हरे सत्संगति। अउ इही में लिखित, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरी तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली जव सुख लव सत्संग। सियापति रामचंद्र की जय। तो सत्संगति होना चाहिए जीवन में। हरि कसम राम कसम कहे पेट में माँ के, हरि कसम राम कसम कहे पेट में माँ के, राम नाम जपे नहीं मानुष तन पाके। 9 महीना लेकर नरक कुंड में पड़े रहे थे उल्टा, का कहि के भगवान पठोइस तेकर भुला गे सुरता। अरे कहाँ आयो, कहाँ आयो, कहे बाहर आके, अउ राम नाम जपे नहीं मानुष तन पाके। अब बालकपन में दाई ददा अड़बड़ करिस दुलार जी, 17 बरस के हो गे बाबू पढ़ लिख के होशियार जी। अरे नियत धर्म ला छोड़ के परक्रिया स्नेह लगाए रे, अउ पर के धन में फुदक फुदक के अड़बड़ मौज उड़ाए रे। अब काला तैं बताबे भैया, वो विधाता करा जाके, राम नाम जपे नहीं मानुष तन पाके, राम नाम जपे नहीं मानुष तन पाके। तो ये सत्संगति हे। अच्छा, ये सत्संगति हे। अउ कहे घलो हे कि पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, सत्संगति संस्कृत कर अंता। सत्संगति होथे तो जीवन में पुण्य के उदय होथे। बिना सत्संग के सत्संगति के प्राप्ति नहीं होवय। आदरणीय संतजन, आप सब झन जानत हो, एकर सेती हमर गिलोरा गांव में हमर संत मन, हमर सियान मन, हमर ग्रामवासी मन सत्संगति करे बर गिलोरा नो हे, गिर के ओला, हाँ, गिर के ओला गिरोला। हाँ, हाँ, गिलोरा के संत मन हा, हमर संत मन, हमर सियान मन हा, साल भर में 3 दिन सत्संगति के लिए रामायण के आयोजन करथे। ओकर मन बर जोरदार ताली हो जाना चाहिए। आप सब झन से निवेदन करे बर जात हूँ। तो ये सत्संगति के प्रभाव हे भैया, सत्संगति के कारण हे। मैं एक ठन अउ बात आप ला बता देना चाहूँ फटाफट, 9:30 बज के, 9:40 हो गे, हमर समय कुछ कुछ अंतिम लगभग होने वाला है। तो मैं आप सब झन ला बता, हाँ, हाँ, अंतिम होने वाला है और एक्स्ट्रा भी हो गे तब वो अंतिम होने वाला है। तो मैं एक बात बता देना चाहूँ कि अगर एक फूलमाली के संगति करथे, अगर एक फूलमाली के संगति करथे तो वो देव स्थान तक चले जाथे, अगर वही फूलधूल के संगति करथे तो पैरों तले रौंदी जाती है। ये सत्संगति का ही प्रभाव है। ये हा सत्संगति के प्रभाव हे दाई हो। अउ सत्संगति के कारण हम पत्थर ल घलो भगवान के रूप में पूजथन। ये उही पत्थर हे, जब शिल्पी के हाथ लग जथे, शिल्पी माने लोहार के हाथ लग जथे, तो ये पत्थर हमर लिए निंदनीय से वंदनीय बन जथे। सद्गुण और अवगुण के कारण कोई हीरा है, कोई पत्थर है। सद्गुण और अवगुण के कारण कोई हीरा है, कोई पत्थर है। इस धरती को स्वर्ग बना देना संतो, ये आप सभी पर निर्भर है, ये आप सभी पर निर्भर है। एक बार जोरदार ताली के साथ, हाँ, दोनों हाथ उठा दो। अगर मोर बात अच्छा लगिस होही, जेन जेन ला अच्छा लगिस होही, हाथ ला ऊपर उठाही अउ जोरदार ताली बजाही। बोल राघवेंद्र सरकार की जय। हाँ, उठाए चले ना, कोन कोन ऐसे सुताए बर कहिस हे? 3 दिन के बाद तो सुतबेच करहू। हाँ, तो हाथ उठाना है अउ हमर गेंदू भैया के संग में तुमन लगाना है जोरदार जयकारा के साथ। महूँ उठाए हूँ। अउ चल भैया, गेंदू भैया, हाँ, इसने, हाँ, हाथ उठाना है। चल, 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 जल्दी कर। एती गोड़ो पिरावत, फिर हाथों पिरावत, मन न हो जाए। चलो, ताली के साथ। सुनिया। गली खोर मा, आनी बानी के सपना देखे रहिगे तोर मोर मा। का मया के मोहनी बानी किंजरे गली खोर मा, आनी बानी के सपना देखे रहिगे तोर मोर मा। भागमान मिले हे मौका, सुन के बना ले बनौका। भागमान मिले हे मौका, सुन के बना ले बनौका, दिल के खोलो झरोखा। जय हो। देखत हस ते? चिमाट ठोके बोले। हाँ। दोथिक मन ला देखना। अउ थोड़ा से ओकर बाद एक ठन अउ बतात हंव दीदी हो, बड़ा विचित्र ताली बजावत हे, अइसे बजावत हे नंदू। अइसे ताली बजइया घलो हे। हाँ, त का कहिथे दीदी रामचरित मानस में, राम कथा सुंदर करतारी, संशय विहग उड़ावन हारी। त राम कथा सुन के जेन ताली बजाथे, ओकर मन म छिपे संशय भाग जथे। अउ अइसे करबे त मच्छर घलो नइ मरे, अइसे करबे ना मच्छर घलो नइ मरे। हाँ, आर पार जाना हे, आर पार कटोरा नहीं, कार भवसागर ले पार, लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, त जोरदार ताली बजाना हे। अउ रुक, रुक, रुक भइया, ताली बजाना हे, कइसना बजाना हे? दूनों हाथ ला पहिली उठा लव। सबो झन से निवेदन, दूनों हाथ ला उठा लव। मोला दिखत हे कोन कोन नइ उठाए तेला। हाँ, जेन लोग लइका धरे हो तेकर मन के लबद्दा हे। दार भात हे। हाँ, लोग लइका ल बचा के भइया, हे ना? चाय पानी पियत हो तुमन देख के बचा के। काबर एक ठन गाँव गे रहेंव, अइसने हाथ ला उठा दिस, चाय पियत रहिस एक झन दाई हा, ओ चाय तो बगल वाली दाई के मुंह म फेंका गे, अउ मुंह म फेंके त ओकर पूरा मुंहे जर गे। हाँ, त अइसने नहीं होना भइया। चलो एक बार जोरदार हाथ उठाना हे, जम्मो झन उठाना हे। अब मोर संग में कहना हे, का कहना हे जी? का कहना हे कि हे भगवान, हाथ ला उठान बने वो, हाथ ला उठाओ। हे भगवान, कस के, हे भगवान, आज हमन तोर बर हाथ उठाए हन, काली ते हमन ला उठा लेबे। मतलब तरक्की, प्रगति अउ उन्नति के लिए। चलो दीदी हो, ए पर तुमन ला मजाक नइ करंव, ए पर ईमानदारी से हाथ उठाना हे अउ गीत में झूमना हे। चल गंदू भइया, गाड़ी चला शुरू कर। सुने आबे वो दीदी, राम कथा सुने आबे ना। सुने आबे गा भइया, राम कथा सुने आबे ना। भागमान मिले हे मौका, सुन के बना ले बनौका। भागमान मिले हे मौका, सुन के बना ले बनौका। दिल के खोलो झरोखा। सुने आबे वो दीदी, राम कथा सुने आबे ना। सुने आबे गा भइया, राम कथा सुने आबे ना। सुने आबे वो दीदी, राम कथा सुने आबे ना। सुने आबे गा भइया, राम कथा सुने आबे ना। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, एकरे सेती कहे दाई हो, नारी शक्ति महान हे। हमर शास्त्र में ये नहीं लिखाय हे कि नरवा शक्ति महान हे कहिके। हाँ, नारी शक्ति महान हे कहिके लिखाय हे भइया। यत्र नारी पूज्यन्ते तत्र देवता रमन्ते। जहाँ नारी के मान सम्मान के बात होथे ना दीदी हो, ओ मेर देवता के निवास स्थान होथे। हाँ। जनम धरबे कुकुर के त करबे लुटुर लुटुर। एक बेर अउ भगवान भाई। हाँ। जनम धरबे कुकुर के त करबे लुटुर लुटुर। रेंगत रहिबे सुटुर सुटुर, देखत रहिबे टुकुर टुकुर। फेर बइठ, फेर उठ, घरो घर लुट लुट, पेट भरहा नइ मिलय, तोला मिलही छुटपुट। जतके टुहू बताय, ओतके तीर म बलाय, अउ तीर म जाय तहन तुंहर थर लउटी ठठाय, यहा भुगतना ताय। जनम धरबे सुरा के, त हुरहुर किरकिर करबे, घुरवा म बोजाय रहिबे, न तरिया तीर तीर किंदरबे। जनम धरबे बइला भइसा के त कमाबे जांगर भर, अरे मुठा म, का कहिथे, खूंटा म बंधाय रहिबे, तरसत रहिबे एक मुठा पैरा बर। बिहनिया ले अरइया म हुदरही, बिहनिया ले अरइया म हुदरही, अउ एती ओती करबे, शाम के कोर्रा परही। माछी कट कट चाबत रही, मच्छर चोंच दबावत रही, सिहरत ठाढ़े रहिबे बाबू, तन ले लहू बहावत रही। त जम्मो दुख ला भगाए बर सत्संग के सुंदर रूख हे सत्संग। जम्मो दुख ला भगाए बर सत्संग के सुंदर रूख हे। भजन कर भगवान के, जिनगी म बड़ा सुख हे। राम नाम कहो चकाचक रहो, राम नाम कहो चकाचक रहो। अउ अब के मन ह, अब के मन, पहिली के हमर दाई मन ह ना, हाँ, 12 हाथ के लुगरा, अउ अभी के मन ह आधा तोपा हे, आधा उघरा। पहिली के हमर दाई मन संस्कृति, सभ्यता, संस्कार सिखाथे रामचरित मानस ह। कहे के मतलब मोर अन्यथा नहीं हे। आज भंग भंग ले मुड़ी ल उघरा करे रेंगत आदमी ह। कोई सम्माने के बात नहीं हे जी। हाँ, बड़े लागे ना, छोटे लागे ना, ससुर ना कुरा ससुर, ना कका ससुर, ना बबा ससुर, ना कहीं ससुर। ससुर के मारे हम मसूर के हो गए। ठीक है? हाँ, बोलो, बोलो, बिल्कुल भैया, समय निर्देश। हाँ। सबले पहले मैं निवेदन करना चाहूँ कि हमर समय हा, हमर मन के पुर गे भैया, चाउर हा कहा था। हाँ, बिल्कुल वही ना, हमर मन के पुर गे हे, काबर हमरो 10 पुर गे, सबके 10 पुर गे, किस्सा सिरे दार भात चुर गे, नहीं का? तो हमर मन के पुर गे, आप समय ल ध्यान दो। हाँ, मैं बोलना ये चाहत रहे हूँ, आजकल के सम्मान के भावना बिल्कुल खो गे हे, काबर वर्तमान दुनिया हे। पहिली के हमर दाई मन गाना गावय वो, कइसना गाना गावय? दिल लगा थोड़ा सा। खिनवा नइ मांगव मैं हा, ऐंठी नइ मांगव मैं हा, खिनवा नइ मांगव मैं हा, ऐंठी नइ मांगव मैं हा, मांगे बर सिंदूर मैं हा मांगव, मयारू जोड़ी बाहाँ भर चूड़ी मैं हा मांगव, मयारू राजा बाहाँ भर चूड़ी मैं हा मांगव। तब पहिली हमर दाई मन सुंदर पति के पद के पूजा करे, समर्पित रहा। मैं ये नहीं कहत हूँ अभी मन नहीं के सब हवय भैया, लेकिन कुछ संस्कार परिवर्तन हो गे। पहिली के मन हा अच्छा सुंदर गाना बनावय, अपन मांग के सिंदूर बर, अपन सुहाग के रक्षा बर, अब भगवान से निवेदन करय, नमन भजन करय, अतका प्रेम रहय। अभी भी डोकरी डोकरा मन के बीच में बहुत प्रेम देखे ल मिलथे हमर गांव देहात में। अब के मन कइसना हो गे भैया, मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नतनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का कामे बूता बर बिहाए हा। हाँ, अइसना गाना चले भैया। है ना? एक ठन अउ गाना हे, झुमका ले दे ना राजा, पहिन के जाऊं मैं। त झुमका नहीं देबे तबे वो, अउ झुमका नहीं लीता, ओकर ठुमका लगा देबे, तइसे लागत हे घर वाला के। हाँ, त अइसने देखो भैया, ये गाना मन ला सुनिस त बाबू पिला मन घलो बउरा गे। हाँ, ओसने घलो गाना बने, कइसना, मोर जान बर, मोर जान बर पाउडर लेना हे जी, नाक के नथनी जी, कान के बाली जी, मोर जान बर। हाँ, प्रचार में बिकट चलेगा ना। त भैया, कहीं न कहीं देखिए, महिला मन के कमी ला, हाँ भैया, जरूरी हे, मन तो नारी शक्ति दादा, अइसे के केहू हा। लेकिन मोर कहे के तात्पर्य ये नहीं भैया, ये मानस मंच हे, लेकिन ये एक सच्चाई के ऊपर कड़ा प्रहार हे। राम कथा के मानस प्रेमी संतजन, ये रामचरित मानस डिले करे, ये रामचरित मानस हमला जोड़े के प्रयास करथे, हमला एक साथ रहे के प्रयास करथे। परिवार के मुखिया ल कइसे सियानी करना हे, घर म कइसे रहना हे, परिवार के एकता भावना कइसे रखना हे, भाई भाई के बीच म कइसे बनना हे, देरान जेठान के बीच म कइसे बनना हे, सास बहू के बीच म कइसे बनना हे, ये सब भाव ये रामचरित मानस में मिलथे। अउ ये रामचरित मानस में ये सब प्रकार के भाव ह मिलथे, तो निश्चित राम जोड़े के काम करथे, रावण तोड़े के काम करथे। अच्छा, ये जगह में राम कथा होवत हे, जे जगह में राम कथा होथे, वो जगह धन्य हो जाथे। जेन जगह में राम कथा होथे, वो जगह धन्य हो जाथे। सुनने वाला कान धन्य हो जाथे, सुनाने वाला जुबान धन्य हो जाथे, बजाने वाला हाथ धन्य हो जाथे, अउ जतका बेले राम कथा होथे, वो बेरा घलो धन्य हो जाथे। अउ आप जइसे महान संत मन के दर्शन होथे, त हमर जइसे गरीब भक्त मन के घलो नयन ह धन्य हो जाथे। तो जहाँ धन्य ही धन्य हे भैया, अइसे रामचरित मानस, अइसे रामचरित मानस हे। मैं आप जम्मो झन से निवेदन करे बर जात हूँ, मैं नहीं कहत हूँ भैया कि आप सब रामचरित मानस ला 365 दिन पढ़ो, लेकिन मैं अतके बस निवेदन करे बर जात हूँ कि आप एला पढ़हू नहीं तभो चलही, गुनहू नहीं तभो चलही, लेकिन एमेर जो कथा होवत हे, एकर जो पात्र हे, एकर जो शिक्षा हे, एकर जो प्रेरणा हे, एकर जो उद्देश्य अगर घर परिवार में उतर गे ना, त पूरा परिवार ह, पूरा घर ह स्वर्ग बन जाही। इहें सरग हे, इहें नरक हे, सरग अउ नरक खोजे के जरूरत नहीं हे। हाँ, चलो, एक बार जोरदार ताली। ये आखिरी भजन में निवेदन करना चाहूँ आयोजक समिति, निवेदन करना चाहूँ आदरणीय साहू मैडम जी से कि आप से निवेदन, समय सीमा समाप्ति की ओर है, मतलब समाप्त हो गे भैया, हमन एक्स्ट्रा गावत हन। हाँ, तो मैं निवेदन करे बर चाहत हूँ कि आप हमला विदा दो, काबर कि इहाँ लगभग 120-30 किलोमीटर हमर गांव ह परे हे, हमन काली अउ कार्यक्रम में जाबो, 4-5 दिन ले लगातार कार्यक्रम हे। आप जइसे महान संत मन के दर्शन हे, एक बार अपन आप में जोरदार ताली बजा दो। बोल राघवेंद्र सरकार की। सिया राम परिवार, देखे बर देखूं बने सुखी परिवार। गाढ़ा प्रेम ले बंधाए सरवस नइये, गाढ़ा प्रेम ले बंधाए सरवस नइये, ये सरवस नइये रामा मोर। रस्ता निहारंव दरस नइये, ये बरस भइगे रामा मोर। रस्ता निहारंव दरस नइये। अब तो ये दुनिया मा रस नइये राम, अब तो ये दुनिया मा रस नइये राम, ये दे रस नइये रामा मोर। रस्ता निहारंव दरस नइये, ये बरस भइगे रामा मोर। रस्ता निहारंव दरस नइये, रस्ता निहारंव दरस नइये, रस्ता निहारंव दरस नइये, रस्ता निहारंव दरस नइये। सिया राम चंद्र की जय। आदरणीय आयोजक समिति से निवेदन, समय की पाबंद को आप देखिए, समय की नजाकत को समझिए। हमें बहुत दूर जाना है सर। आदरणीय सर, आयोजक समिति, आदरणीय संचालिका महोदया जी से निवेदन, आप अपना गरिमामय उपस्थिति मंच तक प्रदान करेंगे। चलो, एक बार जोरदार जयकारा हो जाना चाहिए। बोले महाराज गंगा की जय, बोले राघवेंद्र सरकार की जय। अउ आज सुंदर प्रकार से सत्संगति के सुख हमला जीवन में मिलथे। हम सत्संग में बैठबो तो हमला सत्संगति के सुख प्राप्त होही। आगे गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे कि प्रवसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कौशलपुर राजा। अब ये चौपाई जो है, बहुत ही सुंदर चौपाई भैया। कोनो गांव में स्वागत गेट में लिखाए रहिसे, स्वागत द्वार में, प्रवसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कौशलपुर राजा। अब ये चौपाई हमला प्रेरणा देथे कि जब भी हम कोई कार्य करे बर जान, तो अपन हृदय में प्रवसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कौशलपुर राजा ला स्मरण करते हुए, भगवान के नाम ला स्मरण करते हुए, जैसे हनुमान जी हा आज प्रवसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कौशलपुर राजा, ऐसे कह के आज नगर में प्रवेश करे से पहिली भगवान ला अपन हृदय में धरत हे। अइसने आप सब झन से निवेदन करे बर जात हंव कि जब भी आप कहूँ जाहू, बाहर जाहू, कोनो गांव जाहू, कोनो, है ना, बाहर जाहू, तो अपन हृदय में भगवान के स्मरण होना चाहिए और ये चौपाई के स्मरण होना चाहिए कि प्रवसि नगर कीजै सब काजा, हृदय राखि कौशलपुर राजा, तो हर कार्य सफल होही। हर कार्य सफल होही। आज उही प्रकार से गरल सुधा रिपु करहि मिताई, गोपद सिंधु अनल सित लाई। जैसे स्मरण करे से विष अमृत हो जथे, शत्रु ह मित्र बन जथे, अउ समुद्र गाय के खुर के बरोबर हो जथे, अग्नि ह शीतल हो जथे, जेकर नाम स्मरण करे से। ऐसे भगवान राम के नाम हे। भगवान राम के बाण कोन हे? भगवान राम के बाण कोन हे? भगवान राम के बाण हरे हनुमान। जिमि अमोघ रघुपति कर बाना, ये लिखाय हे भैया। जैसे भगवान राम के बाण ह चलथे, वैसने हनुमान जी के गति भी हे। तो ये राम के बाण हे, अउ राम के बाण आज भक्त के रूप में भक्ति के खोज करे बर आज लंका में प्रवेश करने वाला हे। लंका जो हे मोह के नगरी हे, लंका जो मोह के नगरी हे। रावण का हे? रावण मोह हे, रावण हा मोह हे। अच्छा, एक बात पूछत हंव, भैया मन बताही, दीदी मन बताही, ये गांव में दशहरा होथे वो? के बेर मारे हो रावण ला? बंदूक ला धर के। हमन तो AK-47 मारथन बलौदा बाजार वाला मन। फ्री फायर ला सीख गे ना गा। AK-47 ला धरथन अउ ढिसुम ढिसुम के हमन निकाल देथन। तीन गोली परिस तहन ना रावण अउ मेघनाथ अउ कुंभकर्ण, सियापति रामचंद्र की जय। एतिक मन का धरथव? धनुष बाण। हाँ, बस्तर कोतिक मन मा चोछू चोछू वाला काय भाई वो? भाला हे धन काय जी? हाँ, बस्तर कोती के मन घलो विशेष दशहरा उत्सव हमर बस्तर अंचल में विशेष प्रसारित हे, विशेष प्रचलित हे, अउ ओकर बहुत बड़े महत्व हे। दशहरा गांव मनाथे गा? काबर काकरो मुंह नी डोलत किथंव मैं? हाँ, अब तो ना थोड़ा गुस्सा लागिस होही ना। भैरा बरोबर मैं दू तीन बेर ले पूछ देंव। हाँ, दशहरा मनाथे, त बने हव के भांची, ते बताबे रावण मरथे धन नइ मरय तेला। ननो, दशहरा कांड में तुमन जलेबी खाए बर जात हव, धन वो पेठा खाए बर जात हव? नहीं जाव नहीं, रावण ला मारे बर जाथे नहीं। हाँ, अउ तुंहर घर के भांटो रावण ला मार के आ गे, तुंहर घर के भांटो, अउ तुंहर घर के दीदी भांटो के पूजा करथे। हाँ, अच्छा, राम बनथे, त ते शांता हस वो। भगवान राम के एक झन बहिनी रहिस जी, शांता, ओकरे सेती कहात हंव, शांता का, शांति नहीं, शांति माने घर ले उठिन तान शुरू हो गे क्रांति। बड़ा विचित्र हे भैया। अच्छा, रावण ला हमन सब मारथन भैया, रावण मरे नहीं गो, रावण मरने वाला नहीं हे भैया, रावण किसे नहीं मरने वाला हे। ए साल मारे, ओ साल मारे हव, ओ साल मारे हव, मारे के बाद तहन ए साल फेर जाग जही। दशहरा ही तहन इहू साल मारहू, ओकर बाद आने वाला साल में फेर जाग जही। उहू साल मारहू, उहू साल मारे के बाद फेर आने वाला साल में जाग जही। हाँ, यहू मन जाग गे, आवत हव जी, पहुंच गे। हाँ, जल्दी आओ दादा, गोड़ हाथ पिरा गे। हाँ, त मारे के जो ये हे ना, क्रम हे, तेन मारत जाथन, जागत जाथे, मारत जाथन, जागत जाथे। रावण बनाने वाला मर गे दीदी, अउ रावण मारने वाला मर गे, फेर रावण मरने वाला नहीं हे। हाँ, रावण मरने वाला नहीं हे। एकरे सेती कहे हे कि हर साल मनाथन दसरहा काबर, हर साल मनाथन दसरहा काबर, पेठा अउ जलेबी खाए बर। हाँ, हर साल मनाथन दसरहा काबर, रावण के पुतला जलाए बर, लंकापुरी के नाश करके अयोध्यापुरी बसाए बर। तब ले रावण बैरी मरत नहीं हे, उल्होवत हे कांदा भाजी कस। मुहटा ल लू देबे तहन फूंक ले उल्हो देथे। हाँ। तब ले रावण बैरी मरत नहीं हे, उल्होवत हे, कीचक ले लहू बरोबर 21 होवत हे। भुजा ल काटबे, भुजा जुड़ जथे, अउ घेंच ल काटबे, मुरकेट के त घेंच जुड़ जथे। तनिया के खड़े रावण हा, हाँसत गावत हे, दशानन रावण हूँ मैं। क्या समझती बोगुम्बो खुश हुआ? तनिया के खड़े रावण हा, हाँसत दांत देखावत हे। त हाँ, हमर सियान मन असन मन कहिन गा कि तन रावण ला छोड़ भाई, मन रावण ला मार जी। तन रावण ला छोड़ भाई, मन रावण ला मार जी। अउ बन के बजरंगी लोभ के लंका ला उजाड़ जी। बन के बजरंगी लोभ के लंका ला उजाड़ जी। त कहीं न कहीं ये लोभ के लंका के उजाड़ होना चाहिए। यही भाव के साथ हरियर बत्ती बरतेच हे। पुनः निवेदन, एक कहा भैया, एक के 21 होथे, अभी केहेंव नहीं, एक के 21 होथे कहिके, एक, एक, ऐसे करत हे। हाँ, 2 घंटा हो गे हमन ला बइठे बइठे में। सबो मंच में हो गे, जइसे कि हमन आए हन, सबले पहिली मंच हमन बइठे हन। मैं बताना चाहूँ भैया, सबले पहिली मंच बइठे हन, वो कोन गाँव हे गा? जवई बांधा, जवई बांधा में बइठे हन त 2.5 घंटा बइठे हन, 2.5 घंटा बइठे हन। अब ओकर बाद कोन गाँव आ गेन हमन? गातापार आए, गातापार में घलो 2 घंटा हो गे। गातापार ले ठेलका बांधा, उहू 2 घंटा, अउ लगभग इहू 2 घंटा। मैं नहीं कहत हूँ कि अब्बड़ बेर ले बइठे हन, आप सबके प्रेम हे, आप सबके स्नेह, आप सबके आशीर्वाद हे, लेकिन हमू मन ला थोड़ा आराम चाहिए दाई हो। हमन रात भर सुतबो नहीं का ददरिया गाबो। हाँ, एक बार जोरदार ताली, पाछू वाला दीदी मन से एक बार जोरदार उठा के ताली होना चाहिए। बोल राघवेंद्र सरकार की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर परिवार की, गाय बछरू की। हाँ, सबो के जय होना चाहिए ढीठ डोंगर के। हाँ, चलिए, एक गाना। हाँ, हाँ, हाँ। ये तो आगे भैया, तीर नहीं, पीला बत्ती जलाओ भैया। हाँ, हाँ, पीला बत्ती आप जलाओ ना, आप पीला बत्ती जल्दी जलाओ। चला, 5 मिनट से, 5 मिनट के बाद आप मन अपन जगह में रहो, हमन अपन जगह में जाबो। नहीं का? हाँ, हाँ। चलो, एक बार जोरदार ताली। बोल राघवेंद्र सरकार की जय। श्री राम। सिया राम। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी थके तोर कछु न पाए पार गा। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी थके तोर कछु न पाए पार गा। राजा राम के बंधन हवय मति के अनुसार गा। का सुनावंव तोर महिमा रघुरैया, का सुनावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। राम शरण मा, तोर चरण मा, श्रद्धा ले अर्पण हे। का चघावंव फूल पतिया रघुरैया, का चघावंव फूल पतिया रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला। कइसे गावंव तोर महिमा रघुरैया, कइसे गावंव तोर महिमा रघुरैया। नइ जानों कछु भाव भक्ति के मरम ला, नइ जानों